बबुआ चालू कर। हाँ फेंक दलस। बाबूजी हाँ अब काम करे के मन करत बा ना। माधर चोद काम करे के मन नहीं के करत, खाए के मन करेला। तू देखत रही पटीदार के पूरा धान रोपा गुरे, हमनी के खेत में के छिलल बोरिंग बन बेकार है, ते पानी का छोड़ देला। ए सारा हई नु टूटल बा। ए बाबा तार वही का लाइन मार देल बा, ओजे गिरल बा। कहां बा रे? ओए बोरिंग गया तो बबुआ हो बबुआ, तारे के झूठ मूठ के पहले रखमला बबुआ के झूठ मूठ के पहले दिया दादा, बबुआ के लेके भागल हॉस्पिटल है दादा।